शब्द मारी दिहले जगाई से लागी गईले हरि जी से नेहिया होला से लागी गईले हरि जी से नेहिया होला से लागी गईले हरि जी से नेहिया होला। रूपयान रूप गुरुजी रूपयान रूप गुरुजी दिहले लखाई से गुप्त बतिया हौवे बारा में ही होला से गुप्त बतिया हौवे बारा में ही होला से लागी गईले हरि जी से नेहिया होला से लागी गईले हरि जी से नेहिया होला। गगन गुफा में जाके गगन गुफा में जाके सोइया रमावली से निराखिले पिया के सुरतिया होला से निराखिले पिया के सुरतिया होला से लागी गईले हरि जी से नेहिया होला से लागी गईले हरि जी से नेहिया होला। राम नाम प्याला सखी राम नाम प्याला सखी घोरी घोरी पियाली से पी पी के हो गईली भी देहिया होला से पी पी के हो गईली भी